श्री श्रीसन्तानलक्ष्मी अष्टोत्तरशतनामावळी ॐ ह्रीं श्रीं क्लीं सन्तानलक्ष्मीये नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं असुराज्ञये नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं अर्चिताय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं अमृतप्रसवे नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं अकरारूपाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं अयोध्याय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं अश्विनीये नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं अमरावल्लभाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं अखण्डितायुषे नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं इन्दुनिबननाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं युज्यायै नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं इन्द्रादिस्तुतायै नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं उत्तमाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं उत्कृष्टवर्णाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऊवे नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं कमलस्तृत्तराय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं कामवरदाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं कमटाकृत्ये नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं काञ्चिकलापराम्याय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं कमलासनसंस्तुताय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं कब्बिजाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं कौस्तवरदाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं कामरूपनिवासिन्ये नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं खड्गिने नमः ಓಂ ಹೀ ಶ್ರೀಂ ಕ್ಲಿಂ ಗುಣರೂ ನಮಃ ಓಂ ಹೀ ಶ್ರೀಂ ಕ್ಲಿಂ ಗುಣೋದಾತ ನಮಃ ಓಂ ಶ್ರೀಂ ಶೀಂ ಕ್ಲೀಂ ಗೋಪಾಲೂ ನಮಃ ಓಂ ಹೀ ಶ್ರೀಂ ಕ್ಲಿಂ ಗೋಪ್ತೇ ನಮಃ ಓಂ ಶ್ರೀಂ ಕ್ಲಿಂ ಕ್ಲೀಂ ನಮಃ ಓಂ ಶ್ರೀಂ ಶೀ ಕ್ಲೀಂ ಗೋಧನಪ್ರದ ನಮಃ ಓಂ ಹೀ ಶೀ ಕ್ಲೀಂ ಚಿಸ್ವರೂಪಾಯ ನಮಃಂ ಶ್ರೀಂ ಕ್ಲಿಂ ಕ್ಲೀಂ ನಮಃ ॐ ह्रीं श्रीं क्लीं चित्रिण्ये नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं चित्राय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं गुरुत्तमाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं गम्याय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं गोदाये नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं गुरुसुतप्रदाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं ताम्रपण्णे नमः ॐ ह्रीं श्रीं क्रीं तीर्थमये नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं तापस्ये नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं तापसप्रियाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं त्रैलोक्यपूजिताय नमः ओम रीं श्री क्ली जनमोहिने नम ओं ह्रीं श्री क्ली जलमूर् नम ओम रीम श्रीम क्लीम जगत बिजाये नमः ओम रीम श्रीम क्लीम जनन्ये नमः ओम रीम श्रीम क्लीम जन्मनाशिनी नमः ओम रीम श्रीम क्लीम जगत नमः ओम रीम श्रीम क्लीम जितेंद्रियाये नमः ओम रीम श्रीम क्लीम ज्योति जायाये नमः ओम रीम श्रीम क्लीम द्रोपदीये नमः ओम रीम श्रीम क्लीम देवमात्रे नमः ओम रीम श्री क्लिम दुदशा नम ओं ह्री श्रीम क्लीं दीदी प्रदा नम ओं ह्री श्रीम क्लिम दशनाहरा नम ओं ह्री श्री क्ली डोलाये नम ओं ह्रीं शी क्ली दुत्ये नम ओं ह्रीं शी क्ली दीप्ताय नम ओं ह्रीं शी क्ली नृत्य नम ओं ह्रीं शी क्ली निशुभंगे नम ओं ह्री शीं क्ली नर्मदाए नम ओ ह्रीं श्री क्ली नक्षत्रख्याय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं नन्दिने नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं पद्मिने नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं पद्मकोशाक्षे नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं पुण्डलिकवरप्रदाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं पुराणपरमाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं प्रीत्ये नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं बालनेत्राय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं भैरवाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं भूतिताय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं भ्रामाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं भ्रमाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं भूर्भुवस्वस्वरूपिणे नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं मायाये नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं मृगाक्षिये नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं मोहन्त्ये नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं मनस्विन्ये नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महेप्सप्रदाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं मातृमदावृताय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं मदिरेक्षणायै नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं युद्धज्ञाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं यदुवंशजाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं यादवार्तिहराय नमः ಓಂ ಹೀ ಶೀಂ ಕ್ಲೀಂ ಯುಕ್ತ ನಮಃ ಓಂ ಹೀ ಶೀಂ ಕ್ಲೀಂ ಯಕ್ಷಿಣೆ ನಮಃ ಓಂ ಹೀ ಶೀಂ ಕ್ಲೀಂ ಯವನಾರ್ಜಿ ನಮಃ ಓಂ ಹೀ ಶೀಂ ಕ್ಲೀಂ ಲಕ್ಷ್ಮೀಯೇ ನಮ ಓಂ ಹೀ ಶೀಂ ಕ್ಲೀಂ ಲಾವಣ್ಯರುಂ ಹೀ ಶೀಂ ಕ್ಲೀಂ ಲಲಿತ ಓಂ ಹೀ ಶೀಂ ಕ್ಲೀಂ ಲೋಲೋಚನಾ ನಮಃ ॐ ह्रीं श्रीं क्लीं लीलावत्यै नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं लक्षरूपाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं विमलायै नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं वसवे नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं व्यालरूपाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं वैद्यविद्याय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं वासिष्ठ्ये नमः ओम रिम श्रीम क्लिम वीरदायिने नमः ओम रिम श्रीम क्लिम शबलाये नमः ओम रिम श्रीम क्लिम शांताये नमः ओम रिम श्रीम क्लिम शक्तायै नमः ओम रिम श्रीम क्लिम शोकविनाशिनये नमः ओम रिम श्रीम क्लिम शत्रुमाये नमः ओम रिम श्रीम क्लिम शत्रुरूपायै नमः ओम रिम श्रीम क्लिम सरस्वतीये नमः ओम रिम श्रीम क्लिम ಸುಶೋಣ ನಮಃ ಇ ಶ್ರೀಸನ್ತಲಕ್ಷ್ಮೀ ಅಷ್ಟೋತ್ತರ ಶತನಾಮವಳಿ ಸಮಾಪ್ತವು.